लड़की के बार बार I love you बोले म भड़क गे लड़का। लगातार प्रपोज करे ले परेशान होके गुस्सा म लड़की के घर घुस काट दिस गला। अगर आपो मन कोई लड़का या लड़की ला बिना ओखर मर्जी के I love you बोलथव, त पहिली ये खबर ला सुन लव। छत्तीसगढ़ के कोरबा जिला म दिल दहलाए वाले एक हत्या के मामला सामने आए हे। दीपका थाना क्षेत्र के नागिन झोरखी गांव म एक लड़का ह 23 साल के लड़की के बेरहमी ले गला काट के हत्या कर दीस। हमला अतका खतरनाक रहिस कि लड़की के ओही मेर मौका म मौत होगे, जेखर बाद पुलिस ह आरोपी ला गिरफ्तार करके पूछताछ करिस, त लड़का ह हत्या के जेन वजह बताइस, ओला सुन के आपो मन हैरान हो जाहू। पुलिस के मुताबिक मृतक के नाम रानू साहू अउ हत्यारा के नाम राहुल जोगी हे, जेन ह ट्रक चलाए के काम करथे। जांच म पता चले हे कि रानू अउ राहुल एक दूसर ला पहिली ले जानत रहिस। रानू ह राहुल ले प्यार करत रहिस अउ अक्सर ओला फोन म I love you बोल कई बार अपन प्यार के इजहार करत रहिस। लड़का ला लड़की के बार बार फोन करना अउ शादी के दबाव बनाना पसंद नइ आत रहिस, जेखर कारण दूनों के बीच आए दिन लड़ाई झगड़ा चलत रहिस। आरोपी राहुल ह ए रिश्ता के खिलाफ रहिस अउ लड़की ला बार बार फोन न करे के चेतावनी देत देत परेशान होगे। 16 जनवरी 2026 के शाम कन एक बार फेर दूनों के बीच म फोन म यही बात ला लेके जबरदस्त बहस होइस, जेखर बाद लड़का अपन मानसिक संतुलन खो दीस अउ लड़की संग खूनी खेल खेले के फैसला कर लीस। वारदात के बेरा लड़की घर म बिल्कुल अकेल्ला रहिस अउ ओखर माता पिता काम ले बाहर गे रहिस। फोन म होए बहस के बाद गुस्साए लड़का हाथ म धारदार हथियार धर सीधा लड़की के घर पहुंच गे अउ घर अंदर जात देरी लड़की ऊपर हमला कर बेरहमी ले ओखर गला रेत दीस अउ ओखर बाद आरोपी फरार होगे। बाद म जब लड़की के माता पिता घर आइस, त अपन बेटी ला खून ले लथपथ जमीन म पड़े देख घर अउ आसपास चीख पुकार मच गे। सूचना मिलत देरी दीपका पुलिस मौका म पहुंच जांच पड़ताल शुरू कर दीस। ए मामला के गंभीरता ला देख बिलासपुर ले फॉरेंसिक एक्सपर्ट अउ डॉग स्क्वाड के टीम ला भी बुलाए गइस। पुलिस ह रानू के मोबाइल के कॉल डिटेल निकालिस, त ओमा आखिरी कॉल राहुल जोगी के निकलिस, जेखर तुरंत बाद पुलिस ह नाकाबंदी कर आरोपी के तलाश शुरू कर दीस। पुलिस ह आरोपी राहुल जोगी ला दीपका हरदी बाजार रोड म खड़े ओही ट्रक मेर ले गिरफ्तार करिस, जेन ट्रक म ओहा काम करत रहिस। ए घटना म सबले बड़े हैरानी के बात ए हे कि आरोपी ह अतका बड़े वारदात ला अंजाम दे के बाद अउ तो अउ कोनो लड़की के जीव ला ले के बाद भी अपन ट्रक के नीचे चैन से नाक बजात सोए रहिस। पुलिस के कड़ाई ले पूछताछ करे के बाद आरोपी ह अपन जुर्म ला कबूल करे हे। थाना प्रभारी द्वारा आरोपी के खिलाफ हत्या के मामला दर्ज कर मृतक के शव ला पोस्टमार्टम करा के परिजन ला सौंप दिए गे हे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।